रावंती जे कचे में पुलिस ऑफिसरनि जी शहादत बाद पुलिस जो धाड़ियल खिलाफ़ु ऑपरेशन जारी आहे फ़ाइरिंग जी ॾे वठि सबबु इलाइक़े में ॾेका पकड़ियलु आहे घोटकी माइसस न्यूज़ जे रिपोर्टर नवीद शेख मूजिबि ॻोठु काबिल शर में पुलिस ऐं धारेलनि विच में, में, में मुक़ाबिलो हलंदड़ु आहे धारेलनि हिकु ए पीसी चेन ते फ़ायरिंग करे एपीसी खे शदीद नुक़सान पहुचायो ज़रियनि दाव कई आहे पुलिस जी ए पीसी ख़राब थी वई आहे पुलिस अहिलकार उन ख़राबु एपीसी में फाथल आहिनि जॾहिं त जो ए पीसी खे कड़ो डि॒नलु आहे पुलिस जी मुबैना लापरवाही सबबि संदनी अहिलकारनि जी ज़िंदगीनि खे ख़तिरो आहे घोटकी पुलिस ऐं हथियार बंद विच में जदीदु हथियारनि सां फ़ाइरिंग जो सिलसिलो शुरू थी वियो आहे होरा ज़रियनि वटां मिलियलु मूजिब त पुलिस पारां ॾोहारियुनि ईसो शर समेत ॿियनि जे घरनि खे कब्ज़े हेठि आणे वरितो आहे ऐं ॾोहारी फ़रार